अरे ए मोछक्कड़, ज्यादा दाव नहीं दिखा, नहीं तोरी मूछ उखाड़ के हाथ में धर दों तोरी। सालो हीरो बनबे, चलो। कोन हरामी सीटी बजाय रे? हमने नहीं बजाए बाई। तुम्हरे नहीं बजाए तो तुम्हरे बाऊ के लोगवा बजाए। एक घुमा के देहे तो तुम्हारा थुथना टूट जाए। साले हिजड़ा हरो। साले अकल के अंधे, तोरी आंख फूट गई है का? मैं अंधरा हूँ कि ते अंधरी है? मोहे अंधी कह रहो तोरे बाऊ के लोगवा। भगत से मोहे जान दे। ए मोरी, बात का है रे? आई और फटाक से मटकी फोड़ दे। एक तोरे बाऊ के लोगवा, ज्यादा तीन पाँच करी ना तो तोय खदेर खदेर के मार। मुंह में लगाम दे री, मुंह में लगाम। सरपंच की मोड़ी तो मुंह चलात में शर्म नहीं आए। अच्छा, तो तैं मोहे समय से कहे, सरपंच की मोड़ी के दम है तो आ जा रे। अरे मैं भी कम नहीं हूँ रे। कमीनी, तेरे बाप को ना बनाई है, जब पानी भरबे तो चली आई है। क्या? हैं, बोल। अरे आई कमीनी, पानी भरबे, तेरे बाप को ना बना के रखी है, चली आई है पानी। आहे मोरो मरे तब तो है मजा उठे हो। पानी तो मैं ही भरहूँ, कल्लू कल्लू। देख ले, ये तो है लोगवा भी नसीब ना हुआ है। सरपंच की मोड़ी आ तो का हुआ? कलूटी जा तो से जा। अरे जा री, जा, जा, जा। जा, जा, ओते जा, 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 बड़ी आई बतावे वाली। आहे मोरो मरे तो कलूटी। देख ले हो तो है। बते है, मोहे बते है तैं। तोर बाऊ के लोगवा जा, अपनी रास्ता नाप जा। तोर बाप को नहीं बना के रखी है। नहीं बाई, मोरे बाप को नहीं, तोरे बाप को है, तोरे। ए कुकड़ुकू, आ, आ, आ। कुरुकुरु, आ, आ, तुमसे मिलने को दिल करता है दादा रे। कुकुरु, आ, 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 ले, ले, ले। कुरुकुरु, आ, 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 ले, ले, ले। आवारा, बेशरम, लफंगा, नंगा लुच्चा, रात भर हुंडरात है। इधर उधर घूमत है। कोनो गली मिले ना, तुम का रे हरामी कुत्ता, रात दिन मोरी मुर्गी के पीछे पड़ो रहत है। ए शांति बाई, आज के बाद मोरे मुर्गा का मारे ना, तो जान से मार देहूँ। तोरी बाऊ के लोगवा। का बोली? तोरी बाऊ के लोगवा। जब मामला तोरो मोरो मतलब मुर्गा मुर्गी को है, तो बाऊ कहाँ से आई? तोरो और मोरो लगा के बोल, बाऊ का हटा दे। का तोरो मोरो? बाऊ का हटा दे, एक बात का बचो? लोगवा। ओए। तैं मोरो लोगवा? नहीं, नहीं, मैं लोगवा जात हूँ। दुनिया में दो प्रकार के आदमी होत हैं, लोगवा जात, एक लुगाई जात। ए, जरा बकबक अब बंद कर। आज के बाद तोरो मुर्गा मोरी मुर्गी के संग घूमे ना, तो तोरे मुर्गा की गर्दन मरोड़ दे। मुर्गी के साथ ना घूमे तो का तोरे साथ घूमे? वाह, उल्टा चोर कोतवाल के डांटे। अंडा कहाँ से खात है? तोरे बाप खवात है। अरे शुक्र कर, मोरे मुर्गा की मेहरबानी है, तोरे बाप की थोड़ी। ए, बाप को नाम ना ले, नहीं तो ठीक ना हुइए। बाप का, तोर दादा, परदादा, सब का गरियाहूँ। बेशरम कहीं को। मोहे कहे? हाँ। बेशरम? हाँ। तोरी जा हिम्मत। हाँ। एक खींच के देहा ना, नानी याद आए। मार के बता तो तैं। ये। अरे बाप रे। तोहे देख लेहूँ कोदू राम, तैने मोहे मारो रे। मोहे देखे तैं? हाँ। मैं दिखाऊं? का दिखा है? अरे मोरी बाऊ रे। एक में एक फ्री। अरे बाऊ के लोगवा। काय बेटा, अकेले अकेले खात है? हमके छूहे तो अच्छो नहीं हुए। काय बे ढक्कन, अपनी दार तो कसम खात है। मोरी बेर छुड़ा छुड़ा खा रहा। हमारी बहू दई है बे पुंगा, हम नहीं दें। चल बे दे। अरे मार डालो रे। अरे बाप रे, बचाओ रे। ए बाप रे, मर गए रे, मर गए। अरे बाप रे। मर गए रे, मर गए रे, मर गए, बचाओ रे। तुम लोग अपने में काय लड़त हो, उठो। दे बेटा, हमके भी दे बेटा, दे बेटा, हमके भी दे बेटा। तो मोरे आपस में काय लड़त हो? देख ना दीदी, मोरे मुट्ठा भर पुंगा पूरे चरपट कर डारे। का हो? पुंगा खे। अपनी दारी बेटा छुड़ा छुड़ा के खात है और हमें नहीं दे। अबे साले हरो, दोस्ती यारी में सबके मिल बांट के एक साथ खाने चाहिए। शांति? ए शांति। का है? चल आज अपन गिल्ली डंडा खेल हैं। तोरे बहू के लुगवा। हैं? फिर हाथ गोड़ टुरवाने हे का? आज अपन दूसरो खेल खेल हे। सब एती आ, हम बतात हैं। हो, चलो। का होगा शांति? अबे तोरे बाबू के लोगवा, जान बचाने हे तो भाग। अरे ओ धनीरामा, ओ लखना, अरे कहाँ भाग रहे हो? अरे हेडे अच्छो भाई, अरे बड़ी साई हेडे अच्छो, अरे कुछ बताओ नी, ओ धनीराम। अरे बाप रे, आज तो मजा आ गया। थक गए। अरे मोरे राम रे। अरे राम, अरे माधव। अरे बाप, मजा आ गया यार। मजा आ गया, मजा आ गया, मजा आ गया। मजा आ गया, मजा आ गया। मजा आ गया रे। बहुत ही मजा आ गया। कितना मजा आ गया रे। बहुत ही मजा। हरे राम, हरे राम। अरे हुआ क्या, कुछ बोलो नी। अरे हुआ क्या बाबा? तोरी बहू के लुगवा। बड़ी छोरी हमारी और हमरी बहू को लुगवा। हम तो कुछ समझा नहीं। बड़ी हमारा पुंगा बिस्कुट का क्या होगा? अरे हमारा तो साइकिल वहीं रह गया नी। अरे मेरा तो पूरा धंधा चौपट हो गया। अरे बड़ी तू बड़ा हरामी लड़की है, हरामी लड़की है। हद कर दई मोड़ी। एक झन गधा, एक झन उल्लू और एक झन ऊँट। अच्छा, तो हमरो के बेवकूफ बनाओ हो, भाव कछु नहीं है। सरपंच से जाके शिकायत करहूँ, अच्छा तमाशा है। पंचायत बैठाना पड़ेगा। चलो चलते हैं, चलो। दवाई ले लो दवाई, कमर दर्द, बदन दर्द, सर दर्द, दवाई ले लो दवाई। दवाई लेहे का रे? दवाई है? हाँ, दवाई है। काहू काहू की दवाई है रे? सबकी दवाई है, जैसी चाहिए वैसी दवाई है। सबई है? सब दवाई है। एक आध ठो नाम तो बता। वात की दवाई है। हाँ। लकवा की दवाई है। का दवाई दूँ? मोहे दूसरी दवाई चाहिए है। काहे की दवाई? बताहे तभी तो हो ना। माँ कसम। दिखा ना बे। एकदम बढ़िया दवाई भैया, एकदम बढ़िया। काम मोरो सफल हो जाए ना बे? बिल्कुल 100%। देख भाई, चूकन नहीं चाहिए, माँ कसम। शमशान घाट से लाओं मैं ये। सच्ची? एकदम। काम हो जाए ना बे? एकदम। तो चलत हों, जयराम। जयराम। अबे पैसा बे। काय के पैसा बे? दवाई के पैसा बे। साले, हमारे गांव में माल बेचत, अब घंटा दे हो। हमारे गांव में तो कमात है, एक झन के दवाई नहीं दे सकत का? पैसा दे, पैसा दे करत है। साले एक कनपटी पे दे हो। दिमाग नहीं खराब कर साले, नहीं तो भग जा बे, निकल जा, नहीं तो बहुत बड़ा है। खराब कर दी साले हरामखोर ने। अटकन चटकन दही चिटाकन, बाग फूले बगिया फूली, फूल फूल बंजारी के, बाबा जी की नारी के, बाबा लाए सात कटोरी, एक कटोरी फूट गई, बाबा की टांग टूट गई। ठीक से रख रे हाथ, ऐसे रखे तो तोहे न खिलाहैं। काहे रे? मैं आत हों, जरा तुम खेला तो रे। काहे रे? जा ले। काहे? प्रसाद समझ के खा ले ना। काहे, कछु बताहे? जे मोहनी है। तोरे बहू के लुगवा, ते मोहे मोहनी खवाहे, तोके त नहीं छोड़ूंगी रे। राम राम सेठ जी। राम राम, हरे राम साईं, हरे राम। अरे तू तो वही छोरी है ना? मेरा तो पेट का अतरी सूख गया नी बाबा। अरे हमको तो खूब दौड़ाया था नी छोरी। हाँ, हाँ, मैं वही शांति आऊँ, वही शांति। अरे तू तो पूरी अशांति है। किसने तेरा नाम शांति रखा? तेरा नाम तो क्रांति होना था नी। अरे बाबा। हट जा, हट जा, तेरे लिए दुकान में सामान नहीं है, हट जा। ए सेठ, ज्यादा ऐंठी दिखाई तो सब सामान उठा के फेंक देहूँ। अरे छोरी, तू तो मेरा भेजा खराब करने के लिए आ गई है। अरे ले जा बाबा, तेरे को क्या सामान चाहिए वो ले जा। अरे लेव नी। चार पुंगा। चार पुंगा? हाँ। चिकू, बाप रे, चिकू, बाप रे। ये चार है। और चार बिस्कुट। चार बिस्कुट भी चाहिए? हाँ। अरे ये लो बाबा, और लो। हाँ, लो, लो। हो गए, अब चलो सब। अरे चले। बरी छौरी, पैसा तो देकर जाओ नी। पैसा कौन देगा? तोर बहू का लुगवा। बरी कैसा छोरी है, वहाँ भी हमारा बहू का लुगवा, यहाँ भी हमारा बहू का लुगवा। अरे वाह बरी छोरी, हमको कुछ समझा नहीं। ओ सेठ, मोहे सब मालूम है तोरे का का चक्कर चलत है, बताऊं का? भूल गए का? बदमोय बारी, मोसे पैसा ऐसा मांगे तो पूरे गांव में बता दे हूँ। जरा धीरे बोल नी, धीरे धीरे बोल नी बाबा। ले जा और ले जा, ले जा, ले जा बाबा, एक पैकेट बिस्कुट और ले जा, पूरा बदमाश है। अरे लड़की कोई लड़की है, पूरा बदमाश है, पूरा बदमाश है। मेरा तो धंधा चौपट हो गया नी। ओ झूलेलाल, चलो, रक्षा करो नी। चलो, चलो, चले। तोरी बहू मारे गई, तोरो दद्दा मारे गो, तोरी बहनी की आई बारात रे, कौन बजाए बांसुरिया? का कर रहो रे कोदू? तुमसे मिलने को दिल करता है बाबा रे। काय के रोत हे रे कोदू? मैं रो तक नहीं सकूं का बे? है रे, है। फिर ते काय के पूछ रहा है बे? माँ कसम नहीं पूछों रे कोदू। अबे पूछों नहीं, अब तो तोहे पूछना ही पड़े। पूछ बे। काय? पूछ ना बे। अब काय नहीं पूछ रहा हूँ? पूछ। माँ कसम नहीं पूछों रे कोदू। पूछना पड़ा है बोली ना, पूछ। नहीं पूछों। पूछना पड़ा है बोली ना। काय के रोत रे कोदू? तोरी बाई है ना रे। हाँ, बछवा ब्यानी है। बछड़ा जन्मे है तो अपन तेली खा है ना रे। अबे, वो बछवा ने नहीं, बड़ो बैला बन के और तोर दद्दा को उठा के पटक दो है। तो हम भी बैला बने का रे कोदू? अबे बैला बाद में बनिए, पहले अपने दद्दा के जाके बचा। अबे जा बे, जल्दी बचा बे, चल भाग। बाऊ रे, दद्दा रे, बाऊ रे, दद्दा रे। तोरे बहू के लुगवा, तोरी आंखें फूट गई का? नहीं फूटी है रे, माँ कसम, एकदम फटाका दिखत है रे। एक देह घुमा के, ज्यादा बोल रहा हो रे। वाह, मैं तो मजाक से कहत तो रे शांति, तैं तो बुरा मान गई। प्लीज, एक बात बताऊं का? का बात है? जल्दी बता, मोरे पास टाइम नहीं है। बुरा मत मानियो प्लीज। तो बता ना तो। I love you. तोरे बहू के लुगवा। बाऊ रे, बाऊ रे। सारो फटीचर हीरो बनवा चलो है। बाऊ रे। बाऊ रे। चलो, चलो, चले। बाऊ, बाऊ रे। आय हाय, क्या चाल है? हाय रे मेरी मनमन सेन, प्रियंका चोपड़ा, कैटरीना, रेखा, तुझे गजब देखा रे। तेरा क्या नाम है रे? तोरे बहू के लुगवा। ए लड़की, मुंह संभाल के बात कर। अबे साले कुत्ता, एक खेंच के देहूं तो होश ठिकाने आ जाए। तू मेरे को नहीं जानती मैं कौन हूँ। मेरा नाम कचरू है, कचरू दादा। जिसके ऊपर मेरा दिल आ गया ना, उसको उठा लेता हूँ। ए हगरू के लड़का, जा जा अपनी बहू बहन को उठा। ए! थू। वाह, इसका थूक तो बड़ा मीठा है रे, लगता है चॉकलेट खा के आई है। पता करना चाहिए किसकी दुकान की है। सरपंच जी, तोरी मोड़ी के देख, पूरे गांव के परेशान कर दे। शांति, जो का सुनत हूँ मैं? तैं तो सुनत है, हम तो देखत है आँखी फाड़ फाड़ के, सबके सू को उल्लू बना गई। तोरी बहू के। गड़बड़ तो मैं नहीं करों, तुमई और करत। ये 60 साल के बुढ़वा को देख ले, बेखसनिन के संगे कुठलिया में चूमा चाटी करत है। काय रज्जन काका, कान में का फुसुर फुसुर करत हो? ओ दिन बिही की बाड़ी में का कर रहे थे बा कमला के साथ? काय काका? लगत है अब सरपंच की भी पारी आवे वाली है। काय रे, का सबई की पोल पट्टी खोल दे का रे? किधर का बात किधर हो रहा है नी, मेरा नुकसानी कौन भरेगा? ए सेठ, भूल गए का? तोरी भी पोल खोल दूं का? अरे किसने बोला भाई? मैं बोल रही हूँ, शांति। ओ शांति। अरे भैया, ये नुकसानी कोई नुकसानी है? शांति को फोकट बदनाम करते हो नी। शांति तो पूरी शांति है। मीटिंग वीटिंग छोड़ो नी, अपने अपने काम धंधा में लगो। अरे चलो बाबा, मैं तो चला। चलो, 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 चलो। मैं तो डरा गे रहों, मोरी पोल पट्टी न खुल जाए कहूँ। वही मैं सोचत रहों कि सरपंच को काम न डल जाए कहूँ। तुमसे मिलने को दिल करता है बाबा रे, कांटा रे। तोरी आंखें फूट गई है का? जे कांटा आंटा मोरे ऊपर काय फेंक रहो? चुप! तोर बहू को लुकबा। अच्छा, मोरो डायलॉग मोरे ऊपर फेंक रहो है। चोट्टी। तैं चोट्टा। तैं चोट्टी। चुप रह सुकड़ू। सुकड़ी। लड़ैया। लोमड़ी। कुत्ता कहीं को। कुतिया। तोरी बहू के लुगवा। का बोली? लुगवा, लुगवा, लुगवा। बोल। ओए, ओए। लुगवा। बोल। शांति, तैं काय ओके लुगवा लुगवा बोलत है? बोलन दे ना बे छकोड़ी लाल। जितना बोलना उतना बोल। चल दो बार बोल, दो में एक फ्री। जा गोरी बम का गोला है रे, जा गोरी बम का गोला, जा गोरी बम का गोला है रे, जा गोरी बम का गोला। जरा छुए में हाथ जर जाबे, जरा छुए में हाथ जर जाबे, शबनम नहीं ये शोला है रे। जा गोरी, जा गोरी बम का गोला है रे, जा गोरी बम का गोला, जा गोरी बम का गोला है रे, जा गोरी बम का गोला। ठुमक ठुमक के चले गली में, खा खा के खूबे मोटानी। जैसे भाई 16 साल उमरिया, गदराए रे जवानी। ठुमक ठुमक के चले गली में, खा खा के खूबे मोटानी। जैसे भाई 16 साल उमरिया, गदराए रे जवानी। मांगे देहाती दे दे जरा तैं, मांगे देहाती दे दे जरा तैं, तन्नक सा एक चोला है रे। जा गोरी, जा गोरी बम का गोला है रे, जा गोरी बम का गोला, जा गोरी बम का गोला है रे, जा गोरी बम का गोला, जा गोरी बम का गोला है रे, जा गोरी बम का गोला, जा गोरी बम का गोला है रे, जा गोरी बम का गोला। मिर्ची, पालक। ए केसर बाई, रुक, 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 रुक। का है? का का धरे है? धनिया है, मिर्ची है, पालक है, कुंदरू है, करेला है। दिखा ने तो। तो ले ना उतार। चल जल्दी रख। ले देख। बड़े बड़े है ना? हाँ। किरहा तो नहीं है? हाँ, हाँ, हाँ। कचरा अचरा तो नहीं है? नहीं। वो का है, मैं छांट के लेहूँ ना। लेना है तो बता। केकी बाड़ी के है? ये है सरपंच की। हैं? सरपंच की। सरपंच के? हाँ। नहीं लेने के, ले जा, जा। का है? हैं? काय खो? ओको पूरा माल कचरा है। जा, जा, तोरे जैसे खूब है। अरे मोरे जैसो एकऊ लेन बारो नहीं है। मैं बड़े छांट छांट के लेथों, समझे? जा कहूँ और छांट छांट के लइए जा। तोरे जैसे कितनी मिल हैं, जा। जा, जा, जा। अरे, हिलडोल। का है रे कोदू? देख तो रे फटाका। कहाँ है रे? एते नहीं बे घोंचू, ओते देख, ओते। अरे दादा रे, चिकनी चिकनी दिखत है, मोरे लायक है रे। चुप बे, सकल सूरत में ठिकानो नइया, चिकनी चिकनी देखत है, तो मोरी लुगाई बनवे के लायक है रे। खोल देहूँ तोरी पोल, शांति बारी। चुप बे। वाह बेटा, अपने लाने दो दो ठो, मोरे लाने एक भी नहीं। क्या माल है बाबा। Hello darling. Idiot. हाय जानेमन। हरामजादा कुत्ता। ये हाथ मारबे के नहीं जानेमन, ये तो प्यार करत है। बचाओ। बाबू। तुहे कौन बचे है मोसे जाना? हिलडोल, हाँ। साले इनकी तो मैं। सारे हरों के तो मैं आज 12 बजा देहूँ। रुको सालो। साले महल देख के भग गए साले। कोदू, तैं नहीं आते तो पता नहीं का हो जातो। साले ऐसे गुंडन खे तो मैं यूं चुटकी बजा के खदेड़ देथों। हाँ, जो साँड़ को मोड़ा है, सबके खदेड़ देथे। I love you कोदू। का बोली? I love you कोदू। या! अबे छोड़ ना बे, अबे छोड़ ना बे, अरे बाप रे, छोड़ ना बे। साले चोर चुके गाल की ऐसी तैसी कर डारे के बे। वो लड़की के सामने चूमा देबे। कांति, मोर लाने, love you, love you, love you. Bye कोदू। बाय भौजी। बाय कांति। बाय। बाय। फिर मिलहैं। ठेंगा मिले, बात तो बाय बाय करके चली गई। चल बे, बकवास कर रहो। ले सब्जी ले ले हो, भटा, मूली, कुंदरू, करेला। ए, का है रे? करेला बाई। देख तो, मोला करेला बाई मत बोला करे, बतात हूँ। सीधे सीधे मोरे नाम ले कर। अच्छा, ये बता, तोरो नाव का है री? मोरो नाम केसर बाई। ओ बाई केसर, I love you. मोरे पास आलू आलू नहीं है। I love you मतलब पगली, इश्क, मोहब्बत। इश्क मोहब्बत? हाँ। ये कौन सब्जी को नाम है? सब्जी अब्जी नहीं रे पगली। तो का है रे पगला? प्यार होथे, प्यार। प्यार होथे? मैं तोसे ना बहुत प्यार करत हूँ। तैं मोसे बड़ो प्यार करत हे। केसर बाई, ये पंडित के चक्कर में ना आइयो, तोहे ना छोड़ के भाग जैहै। तैं कौन होत है बीच में बोलबे बारो? मैं केसर बाई को दीवाना। काहे ना केसर बाई? केसर बाई के छू के बता दे, हाँ, तोरी टांग तोड़ देहूँ। देख पंडित, तैं केसर बाई की तरफ देखे तो तोरी आँख फोड़ देहूँ। वाह रे, सुअर की औलाद। वाह रे, उल्लू की औलाद। कुत्ता। कमीना। गदहा। वाह रे मूसा कीरा। वाह रे गोबरा कीरा। चुप। चुप। ए! ए! दम है तो आ जा बे, दम है तो आ। अरे दम है क्या है? ये रुमाल उठा के बता। कैसे? चार कदम पीछे जाइए रे। हाँ। ते देखियो नहीं रे। हाँ। हाँ, और पीछे से आइयो। और हार गए तो बेटा? हार गे हों तो केसर बाई तोरी रे। अच्छा। चल। हाँ। आ जा बेटा। चल। चल तो। और आगे देखता बेटा। हूँ, तेरे को देख, अभी तेरे को देखता हूँ, देखता हूँ, देख रे। ये रखो है बेटा। एक, दो, तीन, चार। और चल, चल। ओए बेटा। रेडी? हाँ। चल। हाँ, चल। ए, चल। देखा का? हाँ, पीछे मुड़ के मत देखबे। हाँ। मत देखबे। ए, ये, ये, ये। अरे छोड़ ना रे, छोड़ ना रे। अरे मोरी धोती छोड़ ना रे। अरे छोड़ ना रे, मोरी धोती छोड़ ना रे। ए हेलरल। बहू से बता दे हो। तोर बहू के लुगवा। वो तो कमान के गाँव है। वो देख कोदू इते आ रहो है, ओके सारो कहिए। मैं नहीं बोलों। नहीं बोलो ना, तोहे नंगो करके घर भेजहूँ। उतार, उतार, उतार साले की चड्डी, उतार, उतार, उतार साले की चड्डी, उतार। छोड़ बे। अबे मेरा चड्डी तो छोड़ दे भाई। बोलो, बोलो, बोलो। तुमसे मिलने को दिल करता है बाबा, बाबा रे। देख, अब मोहे जीजा कहियो। का कहो? जीजा। ओए। बोल ना बे। का बोलूं मैं? जीजा। ओए। सारे नहीं तो। वो सारे बोलत हे बे। हमने अपने मन से थोड़ू कही है। केके मन से बोलो है बे? बस शांति है ना, कहे बे के कही तो हम कहे। इते आ। अब मैं जैसी कह रहा हूँ ना, अब तै जाके ओसे कहिए। वो मोहे मारही ना। नहीं बोले तो मैं तोहे कनपटी में देहूँ, हाँ? तू का बोल रहे हैं? तो सुन, ओके तै भौजी बोलिए। एक बार फिर से बोल, का कहूँ रे? भौजी बे, भौजी। भौजी। भौजी कहूँ रे, भौजी। जा बोल दइए जा। अरे, जो बेशरम के फूल दइए मोरे नाम से। भौजी कहूँ रे। चलूँ, हाँ? जा दे दे, जा। दे हूँ, हाँ? ये ले फूल। बेशरम को फूल। और एक बात और बोली है। का कहने को बोलो? भौजी। तोरी बहू के लुगवा। तोरी बहू कोन ने कही रे? वो कोदू राम तो बोलो रे। मैंने 12 नहीं बजाई ना तो मोरो भी नाम शांति नहीं। चलो रे, चले, चले, चलो, चले। तुमसे मिलने को दिल करता है दादा रे। अबे भैंसा। मैं तोहे भैंसा नजर आथों का रे जानवर? तोरी जिज्जी भैंसिया। ए कोदू, मुंह संभाल के बोल। मैं कच्छु नहीं संभालों। मोरो ब्याह तोर जिज्जी संग होने वालो है। तब मैं भैंसा और तुम्हारी जिज्जी भैंसी और तुम लोग बछेरू। अच्छा जीजा। ओए। 1 रुपया तो देव। ले साले। जीजा। तू भी धर साले। दे जीजा। तू भी ले साले। तैं भी बोल ना रे। जीजा। फिर से बोल, फिर से बोल। जीजा। साले। जीजा। साले। तोरी बहू के लुगवा। हाँ। तैने अगर मोरे साथ ब्याह नहीं करो ना, तो तोरी टांगे तोड़ के हाथ में धर देहूँ। तैं कोन होत है मोरी टंगरी तोड़ने वाली है? मोरी घरवाली है का? हाव, हाव, हाव। तोरे साथ ब्याह करहूँ का, चपटी? अगर तैं मोरे साथ ब्याह न करे है ना, तो मैं फांसी लगा के मर जाहूँ। गलत कदम न उठाइयो ना। वो ब्याह न करे तो का भव? मैं खाली हों ना। चल भग ठठरी बंधे, तोरे साथ कोई ब्याव करा है? कर ले ना मोरे साथ ब्याव। ब्याव कर लूं? चल ना। सच्ची में? सच्ची। चल ना, चल। हाँ। ए गोरी चिकनी, बहू से बता देहूँ। देखत में ठिकनी, ददा से बता देहूँ। करे मुझसे मंगनी, मार खवा देहूँ। तैं काहे मजाक उड़ाय, ए छोरा की रोज ही रोज। ओ तैं काहे मजाक उड़ाय, ए छोरा की रोज ही रोज। ए गोरा चिकना, बहू से बता देहूँ। इधर तो देखना, ददा से बता देहूँ। मुझसे कछु मंगना, रपट लगा देहूँ। काहे आँख मिचोली में तैं मोहे पटाए रे? हाँ, काहे आँख मिचोली में तैं मोहे पटाए रे? एक रोज अपने घर में बुलाई, तोरे लाने मैंने मिठाई बनाई। लडुआ दिखा के गोड़ पकड़ा दई। तोरी नियत मोर समझ में आ गई। एक रोज अपने घर में बुलाई, तोरे लाने मैंने मिठाई बनाई। अरे लडुआ दिखा के गोड़ पकड़ा दई। तोरी नियत मोर समझ में आ गई। जिया तरस तरस रह जाए, ए छोरा को रोज ही रोज। ओ जिया तरस तरस रह जाए, ए छोरा को रोज ही रोज। ए गोरी चिकनी, बहू से बता देहूँ। देखत में ठिकनी, ददा से बता देहूँ। अरे करे मुझसे मंगनी, मार खवा देहूँ। काहे मजाक उड़ाय, ए छोरा की रोज ही रोज। ओ तैं काहे मजाक उड़ाय, ए छोरा की रोज ही रोज। ए गोरा चिकना, बहू से बता देहूँ। इधर तो देखना, ददा से बता देहूँ। मुझसे कछु मंगना, रपट लगा देहूँ। काहे आँख मिचोली में तैं मोहे पटाए रे? हाँ, काहे आँख मिचोली में तैं मोहे पटाए रे? कोदो। डरा नहीं ना, मैं हूँ ना। मैं सोई हूँ ना। तैने मोरी जान बचाई। ये तो सबही पिक्चर में होत है, हीरोइन की जान हीरो बचात है। काय रे? तबई तो प्यार होत है। मैं तोसे है ना। I love you कोदू। जो तो गऊ काम से। और मिलियो ना कोदू। मिलहूँ ना। Bye bye. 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 अबे हिलडुल उठ। उठ बे। मैं कहाँ हूँ रे? मोरो ब्याह हो गो रे। साले चपटे, सपना देखा। वाह बेटा, अपने लाने तीन तीन ठो छोरी, मोरे लाने एको नहीं। मोरे लाने भी एक आध ठो छोकरी देखना यार। का चल जाए का रे? हाँ। अपने लाने छोकरी रे, मोरे लाने छक्का। रुक जा बेटा, समय आए नहीं तो बताओ तो यहाँ नहीं तो। ले भटा, मूली, कुंदरू, करेला ले लो। ए करेला केसर बाई। का है? ए ले लड्डू खा। ये काय की खुशी में? भगवान को प्रसाद समझ के खा ले। भगवान को प्रसाद है? का है? लड्डू वड्डू नहीं खा। काय खे? वो सारो कुत्ता मोहनी ओहनी डाल के दे दे है। कुत्ता, तैं कुत्ता, तोरो बाप कुत्ता, तोरो खानदान कुत्ता। हाय राम, तोहे कुत्ता कह रहा हो? तैं कुत्ता, ये का पता है? बाप मराठी और बाई छत्तीसगढ़िया, लिंझरा साले। लिंझरा? बेटा, मैं टू इन वन हूँ। वाह रे, टू इन वन, गधी के पिल्ला। गधी को पिल्ला कहो? दिखा तो पुच्छी कहाँ है? ते काहे का ऐसा करत है हो? मोरी पुच्छी, मैं गधी को पिल्ला? जिराफ की लेड़ी। छी छी छी, तोहे लेड़ी कह रहा हो? तैं लेड़ी। कुत्ता की लेड़ी। गधी की लेड़ी। मड़वा की लेड़ी। बिलैया की लेड़ी। तैं बिल्ली की लेड़ी। बिलैया की लेड़ी। तैं मोहे बिल्ली की लेड़ी कहे। घुड़िया की लेड़ी रे, घुड़िया की लेड़ी। छिरिया की लेड़ी रे, छिरिया की लेड़ी। मेंढका की लेड़ी रे। मिड़वा की लेड़ी रे। सुंगरा की लेड़ी रे। अब तो तोरो बाप नहीं बचा सके बेटा। ए ददा, ए ददा, किधर जाऊं रे? भाग ददा, भाग रे। कहाँ जा है बच के बेटा, कहाँ जा है? ले भटा, मूली, कुंदरू, करेला ले लो। ए ददा, ए बहू, ए ददा, ए बहू, ठेंगवा ना पावे। दग दगड़ रे, दग दगड़। राम सिया राम रे, राम सिया राम। याहू। ए ददा, ए बहू, ए ददा, ए बहू, ए ददा, छोड़ो रे, अबे तो मोरो ब्याव नहीं भव रे, छोड़ो रे, अबे तो मोरो ब्याव नहीं भव रे, छोड़ दे रे, बेटा पंडित को सताओ तो पाप पड़े रे, छोड़ना रे, छोड़ना रे, छोड़ना रे, ए बहू, ए बहू, ए ददा, मर गया रे, तेरे दादा का पोटा मर गया रे। हिलडुल। Yes sir. सावधान, विश्राम करा। विश्राम। विश्राम। सावधान। सावधान। विश्राम। विश्राम। आज ये बतावे में बड़ो दुख हो रहो है कि हमारी आशा मैडम के, उनकी बहू के, उनके ददा के दद्दा का देहांत हो गया। चुपे, जब देखे तब खाए की बात करे। तो ओकी आत्मा की शांति खे 2 घंटा खे मौन धारण करें। 2 घंटा नहीं सर, 2 मिनट। हाँ, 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 2 ही मिनट, सॉरी मैडम, 2 मिनट के मौन धारण करें। हिलडुल। Yes sir. सावधान, विश्राम कराओ। विश्राम। विश्राम। सावधान। सावधान। विश्राम। विश्राम। सावधान। सावधान। मौन धारण करो। कौन है बे बदतमीज? काहे रे हिलडुल, 2 मिनट रोक नहीं सके बे? रोकबे की कोशिश करी रही सर, फिर भी निकर गई। निकर गई। का खा गया हो? मूरा की भाजी खाए रहो। मूली भाजी खाए तो ऐसे ही हुए। ज्यादा मात्रा में खा लई रही। ज्यादा मात्रा में हो गई रही। जाओ अपनी अपनी क्लास में जाओ। बैठो बे, बैठ जाओ, शांति के साथ बैठ जाओ। चलो, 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 चलो। ओए, ओए, ओए। अबे तुम लोग यहाँ आके कैसे बैठ गए बे? शांति के साथ बैठबे कहे तो बैठ गए ना। ए मोड़ी, शांति के साथ बैठबे के थोड़ू कहे हैं। होशियार हो, अबे अपनी अपनी जगह में जाके बैठ जाओ। चलो रे, जेमा साहब तो कछु कछु कर। साले लाइन मारत हैं। तो और आगे आगे होत रहत हैं। अब एक कक्षा में जितने लड़का गधा हैं, खड़े हो जाओ। अच्छा, यानी कि तहीं अकेलो गधा है? नहीं सर, तोहे अकेलो खड़ो देख मोय अच्छो नहीं लगो, यही से मैं भी खड़ो हूँ। मतलब मैं ही गधा हूँ? Yes sir. हैं? No sir. बैठ बे। सबके सब होशियार चंद है, होशियार चंद। कोदू, खड़े हो। Yes sir. अब मैं तोसे एक ठो सवाल पूछत हूँ बेटा। पूछो ना सर, शौक से पूछो। अच्छा बेटा, शौक से? वाह बेटा वाह। देख गुरुजी, बेर बेर बेटा बेटा ना कहो, नहीं तो अब से बता देहूँ। नहीं बोलों रे, नहीं बोलों। एक बात बता कि मान ले तोरे पास 10 रुपया है। नहीं है गुरुजी, एक पैसा नहीं है गुरुजी। मान ले तोरे पास 10 रुपए है गो। मोरे पास पैसा नहीं है तो कैसे मान लूं? अरे माने में तोर का जात है बे, मान ले तोरे पास 10 रुपए है। है ही नहीं है फूटी कौड़ी तो कैसे के मान लूं? ये गणित के सवाल हैं, गणित के। मान ले कि तोरे जेब में 10 रुपया है, अब 10 रुपया में से 8 रुपया खर्चा हो गओ, तो कितने बचे? एको धेला नहीं बचे। कैसे? मोरे पास पैसा नहीं है तो कैसे का बचे? वाह रे वाह रे, डेढ़ होशियार। बैठ बे। आय जाय कछु नहीं, देख होशियार चंद बनत है। अरे हिलडोल, हिलडोल, खड़े हो। ए हिलडोल। Yes sir. खड़े हो। यस। सबसे पहले ये बता बेटा। यस। कि तोरे बाप को का नाम है? सर प्लीज सर, रिक्वेस्ट है प्लीज सर, हिंदी बुंदेलखंडी समझ में नहीं आती सर, अंग्रेजी में बतलाइए सर, प्लीज सर। अच्छा बेटा, यानी कि हिंदी और बुंदेलखंडी तोहे समझ में नहीं आए? No sir. अंग्रेजी में बतियाऊं? Yes. What is your father's name? Yours क्यावर्स? तोरो बे, तोरो। मोरो? हाँ। ठाड़े ठाड़े बांस मारे। अच्छा, ठाड़े ठाड़े बांस मारे। तोरो नाम हिलडोल। यस। और तोरे दद्दा को नाम ठाड़े ठाड़े बांस मारे। Yes sir. अच्छा बेटा, एक ठो सवाल पूछत। पूछो, पूछो, बेहिचक होके पूछो सर। अबे। माँ कसम, प्लीज सर, प्लीज। का मैं तोसे डरत हूँ का बे साले? हो सकत है, मोहे नहीं मालूम, प्लीज सर। एक बात बता बेटा। यस। कि महात्मा गांधी को गोली किसने मारी? अबे, महात्मा गांधी को गोली किसने मारी? मैं नहीं मारा सर। अरे यार, तो महात्मा गांधी को गोली किसने मारी? मैं नहीं मारा, भगवान कसम। अबे, महात्मा गांधी को गोली किसने मारी? जा बे, अपने बाप को बुला के ला। बाबे नहीं मारो। अबे, तोरे बाप को बुला के ला। नहीं मारे, नहीं। अबे साले गधा, अबे महात्मा गांधी को नाथूराम गोडसे ने गोली मारी। देख, इतनी देर से कहते ना, मोरे नहीं आते, वही मारो है नाथूराम गोडसे। अरे का बताऊं रे अढ़ाई दिमाग, बैठ जा। तो चिल्ला काहे रहे? बैठ रहा। का बात है सर, एकदम खसर खसर खुजवात हो। चुप बे। खुजली हो गई का? बैठ जा बे, साले बटलर। कैसे बे? देरी में आउत है, गोड़ की चप्पल खे हाथ में धर के रख बे चप्पल खे मोरे मूड़ में। चुप बे, चप्पल रखेगा साले गधा। सर। का है? आधा घंटा भाव नहीं है, सुसु लगन लगी। सर, जोर से लगी है सर। अबे तमाशा मत कर, बैठ। लगत है, नहीं। ए मोड़ी, इते आ। का रे मोड़ा? मोहे मोड़ा कहत है? इते आ। मोहे मोड़ा कहत है? धोखा हो गो सर। धोखा हो गो। मैं जैसे जैसे पढ़ाऊं वैसे वैसे पढ़ना। हाँ गुरुजी। भा में औ की मात्रा भौ। भा में ओ की मात्रा भो। का में आ की मात्रा का। का में आ की मात्रा का। का भौ? भौ का। तोरो थोथरा। भौका, भौका मतलब भौंकना। हाँ। अब दूसरा पार्ट पढ़। हाँ। बोल, मछली के माँ। मोहे नहीं पढ़ने गुरुजी। काय को? मछली बस्सात है। अच्छा, ऐसे नहीं पढ़े? हाँ। चल ठीक है, दूसरो पार्ट पढ़ात हूँ। बोल, करेला का? वो भी नहीं। काय खे? कड़ू लगत है। कड़ू लगत है? अच्छा, बोल गधी के गा। आप कैसो कैसो पढ़ा रहे गुरुजी। एके काय नहीं बोले? ओहे गोड़ मूड़ से लाद देत है। ए का तोरो बाप को घर है? नहीं गुरुजी, जो स्कूल है। स्कूल है, स्कूल है, वाह रे चमचमी। चल बैठ। तुम्हें 2 ही साल तक अगर फेल न करों ना, तो मोरो नाम टेटकू राम साहू नहीं का। हे भगवान, मैं कैसे कैसे लड़कों के पाला पड़ गए भगवान। धैर्य रख गुरुजी, सुख दुख तो जिंदगी भर लगे रहत हैं। कौन बोलो बे? तोरे शुभ चिंतक। वाह रे मोरो शुभ चिंतक। अरे मैं रोत नहीं हँव बेटा, मोरो एड़ी को गुस्सा तरवा में आ गए है। शाम के दारू पिलाइए ना। छर्रा मारबे बोल रहा, बैठ बे। गुरुजी। का है? वो देख, मूत भरो, वो देख। कौन? वो तोरी बहू के। हैं? वो हिलडुल ने। का बे? जब से चिल्लात थे गुरुजी, सुने नहीं, बस निकल गई। तो इतना ही मूत है बे? मैंने कही थी ना, जान नहीं दो। चल पहुंच बे। रुमाल दे। और सब झन की पानी पेशाब की छुट्टी। ए लटकिया, ते पाँच को पहाड़ा पढ़ा दे। मैं जात हूँ, मैडम के भेजत हूँ, मैडम आ है। चलो रे। चलो रे, चलो, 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 आओ, चलो, चलो, आ जाओ, आ जाओ। अबे हिलडुल ठीक से। ठीक से बन बे। ते चल बे। चल रे। चल शांति, ते चल। अबे, उतर ना बे। ठीक से बन बे। ए बउरी, ए दद्दा रे। शांति, इते आ रे। का हो गो? कैसे हो गो? अरे, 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 उठ ना। उठा ना रे, उठ ना। उठा रे। मर गो का? ठीक से बन बे। हाँ, उठा। चल, छोड़ दे, छोड़ दे। हाँ, धरो कंधे में, धरो। हाँ, धरो कंधे में, थोड़ा धरो। चल रे। आ, ए, ई, आ, ए, ए। शांति। हाँ? एक लात दे तो। अरे शांति। हैं? एक बात सुन, ये साल गुरुजी ने और मैडम जी ने तोहे मोहे फेल कर देवे के लाने कहो है। अच्छा। तो सोच। अच्छा, हाँ, मिल गओ रे। कौन, तोरे लगवा? नहीं रे, आइडिया मिल गओ रे। आइडिया? हाँ। का आइडिया, बता ना। बताऊं? हाँ। कान एती ला। हाँ, हाँ, आप आए और बहार आई। अच्छा है रे। ए, हिलडुल, पेन दे ना, पेन। स्याही खत्म हो गई है। चल रे, जो तो ऐसा ही करत है। ए शांति, तैं लिख। एमे कोन के लाने लिखों? एमे ना, मैडम के लिख। मैडम के लिखों? का लिखों? मैडम के लिखो। हाँ, मैडम के। लिख, प्रिय डार्लिंग। प्रिय डार्लिंग। आशा मैडम। आशा मैडम। छुट्टी के बाद। छुट्टी के बाद। स्कूल के पिछवाड़े में मिलना। स्कूल के पिछवाड़े में। पिछवाड़ा में मिलना। तुम्हारा। तुम्हारा। पिटकू राम साहू। पिटकू राम साहू। जो मैडम के लाने हो गओ ना, हाँ। अब गुरुजी के लाने लिख, हाँ। गुरुजी के लाने। हाँ, का? लिख, प्रिय जानेमन। प्रिय जानेमन। पिटकू राम साहू। पिटकू राम साहू। छुट्टी के बाद। छुट्टी के बाद। स्कूल के पिछवाड़े में। स्कूल के पिछवाड़ा में। मिलना। मिलना। तुम्हारी आशा मैडम। तुम्हारी आशा मैडम। हो गए ना? हाँ। एक मोहे दे। हैं? और एक तैं रख। हव। तैं मैडम के दे है? हाँ, मैं मैडम के दे हूँ। गुरुजी के दे हूँ। हाँ। गुरुजी। हाँ, हाँ, सही बात है। ए शांति। का हे रे? एक ठो मोरे लाने भी लिख दे। तैं का करे रे? ए, वो आशा मैडम नहीं है का? हाँ, हाँ। ओकी बहू की बाई के दे हो। हट रे, एकी तो ऐसे ही आदत है। अबे पहले नाक तो पोंछ। अबे अब्बे तो पोंछ। छी, घिना कहीं का। चलो रे, चले। चलो, चलो, चले। गुरुजी। का है? जे ले। ये का है? तोहे दिखाई नहीं का? दिखत है बे, लेकिन। लेकिन का? मैडम देन के कही तो देत हों, नहीं दूं का? नहीं, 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 दे। का लिखो है गुरुजी? तोरे काम के नहीं आ, जाओ स्कूल में जाओ, जाओ। मैडम। का है? तोरी बहू के। ए ले, गुरुजी दे हैं। तोहे का, चल जा। ई, अब आहे मजा। अरे चलत तो हों ना। अरे चल ना। ऐसे बैठ ना। ले ना बे, तोका पढ़ाबे बोलो तो पढ़ा का नहीं रहो? हाँ ना, देख ना, पढ़ात नहीं है। दो एकम दो। नाली में मुँह धो। दो दूनी चार। चल रे जमादार। दो तिया छः। गधा हुए तैं। ऐसे पढ़ो तो मैं नहीं पढ़ाहूँ यार। पढ़ा ना बे होशियार चंद, गुरुजी के बंदरा। गुरुजी दे हैं। हाँ ना, देख ना, पढ़ात नहीं है। दो चौको आठ। हो गए 12 बार। दो पंचे 10। अब नहीं पढ़े बस। दो छंग 12। गुरुजी करे इशारा। दो सत्ते 14। रोटी ले गो कौआ। दो अट्ठे 16। रोटी ले गो कौआ। दो नम 18। चड्डी में नइया नाड़ा। दो धाम 20। शांत रहो, शांत। कोदू, खड़े हो तैं। मोहे कहे का मैडम? हाँ, हाँ, तोहे कहत हूँ। 15 पंजे कित्ते होत है? तोहे नहीं मालूम का मैडम? मोहे मालूम है। नहीं, नहीं मालूम हो तो बता ना। ऐसे बोल दो ना मैडम कि नहीं मालूम, तुझे पता है। अच्छा, नहीं मालूम तो? नहीं मालूम तो तोहे मैडम कौन बना दे? नालायक, जित्तो सवाल पूछत हूँ, उत्ते को जवाब दे। बोलत हों ना तोहे। 75। अच्छा, जो बताओ, तुम बड़े होके का बनहो? मैं डॉक्टर बनबो पसंद करहूँ। मैं इंजीनियर। और शांति, तैं का बनहे बड़ी होके? मैं ना मैडम। हाँ, हाँ, तैं। मैं ना दो लड़का की महतारी बनहूँ। मात्र दो लड़कों की? हव ना। और हिलडुल तैं? होन वाले मोड़न को बाप बनहूँ। चुप, इडियट, कछु भी बोलत है। और कोदू, तैं का बनहे बड़े होके? मैं? हाँ? मैं नेता बनहूँ, मंत्री। आहा, नेता बनहे कि मंत्री? तैं थोड़ी भाषण दे के तो बता। आदरणीय भाइयों और हमारी घरवाली को छोड़ के बाकी सभी बहनों, आप लोगों ने पिछले चुनाव में हमको जिताया, उसके लिए हम शुक्रिया अदा करती है। करती है नहीं रे, करता हूँ। हाँ, वैसा ही है। अब हम चुनाव जीत के जबलपुर जाऊंगी और जबलपुर को ऐसे नाथ के फिर दिल्ली जाऊंगी और दिल्ली में जा कर के और अपने सरकार को अपने गांव के समस्या के बारे में बोलेगी कि हमारे गांव में जो तालाब है, जो गर्मियों के दिनों में सुखा जाती, तो तालाब के पानी सुखाए मत, इसलिए उसमें ऊपर से ऐसे छत बना दिया जाए। कोदू भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। कोदू भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। हमारे गांव के पीछे जो सड़क निकलती है, उसमें जगह जगह खड्डा गड्ढा है, तो उस खड्डा गड्ढा को दूर करने के लिए उसमें 2-2 फीट का और गड्ढा खोद दिया जाए। और हमारे गांव के आसपास दो चार मुर्गी फार्म खुल गया है, तो हमारे गांव में पूरी गंदगी फैल गया है। उस गंदगी को दूर करने के लिए हमारे गांव में तत्काल घर घर में सुअर पाल लिए जाएं। कोदू भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। कोदू भैया जिंदाबाद। क्या जिंदाबाद जिंदाबाद लगाए हैं? यहाँ नेता को खड़ा कर दिया बोलने के लिए और लगे हैं जिंदाबाद जिंदाबाद। तो हम कह रहे थे कि हाँ, हमारे गांव में जो नर्स बाई है, वो अपने काम धाम में ठीक ठीक नहीं है, तो हम सरकार से अभी जाके बोलेगी, तो उस नर्स बाई का यहाँ से तुरंत ट्रांसफर कर दिया जाए और बम्बई से राखी सावंत को लाया जाए। कोदूराम कैसा है? सचिन तेंदुलकर जैसा हो। कोदूराम कैसा है? सचिन तेंदुलकर जैसा हो। कोदूराम कैसा है? सचिन तेंदुलकर जैसा हो। और तो हमारे गांव के पढ़े लिखे बेरोजगार भाई लोग बिना काम धाम के इधर से उधर लपर झपर घूमती रहती हैं। तो हम सरकार से सिफारिश करेंगे कि उन जुआ भाइयों को जुआ भाई नहीं मेरे भगवान, युवा भाई। हाँ, वैसे ही भाई, युवा भाइयों के लिए हमारे गांव में जुआ घर खोल दिया जाए। जुआ घर, जुआ घर नहीं, युवा मंडल घर। हाँ, युवा मंडल घर खोल दिया जाए और उन बेरोजगार भाइयों को महीने के महीने, महीने के महीने तमाकू भत्ता भी दिया जाए। इतना कह के मैं अपना स्थान ग्रहण करती हूँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, वाह, मजा आ गया। का बात है मैडम, बेर बेर घड़ी काहे देखत हो? जी धकर धकर करत हू है ना। मोरो जी काहे धकर धकर करहे? ओ, सही पूछे हाँ। जबई तो बेर बेर घड़ी देखत है मैडम। जाओ छुट्टी। छुट्टी? अबे तो बेरा नहीं भई मैडम, फिर इतनी जल्दी का है? पर आज मोरी तबीयत ठीक नहीं लग रही। चलो रे चलो, छुट्टी कहत है। चलो रे, मैडम के प्रेम रोग लग गए रे। चलो रे, छुट्टी, चलो रे, चलो रे। काय मैडम, मोहे स्कूल के पिछवाड़े में काय बुलाए हो? कैसो फुदुक फुदुक करत हो मास्टर जी? मोरो दिल तो उचकत हे मैडम, उचक उचक होत हे। और मोहे काहे खे स्कूल के पिछवाड़ा में बुलाए हो? मैडम, आपके दिल में कछु होत हे का? होत हे ना गुरुजी, हुद्दू हुद्दू। ये लेटर खो आपने मोहे भिजवाओ है का? नहीं तो। एखो आपने भिजवाओ है का? नहीं तो। लगत है जे कोदू की चाल है, अब समझ में आई। आप खो कौन ने दव जे लेटर? मोहे तो शांति ने दव है। मतलब कि कोदू और शांति के दोई झन की मिली जुली करामत है। मैं अभई जाहूँ ओके घर में, उन लोगन के मजा चखात हों। ऐसे ही करत है। धत तेरी की, सब गड़बड़ हो गई। अरे कोई गड़बड़ नहीं भए, देख ना, अभी मैडम I love you बोल है। वो देख, वो देख। घंट बोल है। वो देख, वो देख, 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 देख। ए गुरुजी। आए? कहो ना, कहो ना। I love you गुरुजी। हट बे साले, नहीं तो। मैडम। बोलो ना गुरुजी। अब I love you. ले भटा, मूली, कुंदरू, करेला ले लो। ए केसर बाई। का है? मैं तोर बिना मर जाहूँ हो। काय को? मैं तोसे ना बहुत प्यार करत ते मोसे बहुत प्यार करत है? यकीन नहीं आत है ना? मैं कुत्ती की पूंछ पकड़ के कसम खात हूँ। छी। पीछे आ। ते मोसे ब्याह करहे कि नहीं? नहीं। का? हाँ, हाँ। तो चल ये टोकनी को मूड़ में धर और सब्जी बेच। का? अच्छा। मैं सब्जी बेचूं? तोके सब्जी बेचबे में शरम लागत है, मोसे प्यार करबे में नहीं लगे? ऐसी बात है, मोहे शरम अरम नहीं लागे। ला दे, मैं बेचत हूँ। ले भटा, टमाटर, कुंदरू, मिर्चा ले लो। लेव ना जी, कहाँ हो जी? कोई तो आओ रे। बा केसर बाई, का बात है? आजकल तो नौकर भी धरबो चालू कर दव। नौकर? नौकर हुइहै तोर बाप। बेटा, मैं एको होन वालो पति आंव। ए पंडित, ते एको पति आए तो मैं कौन आंव रे? तैं ना, बताऊं, जूठी पत्तल चाटवे वालो कुत्ता। कुत्ता कौन है बोलो रे? नहीं, गधा। गधा कहे तैं? नहीं, सुंगरा। का बताओ रे? सारे, जा मोरी सही की लुगाई आए और मोरी लुगाई को लैन मारत है। का? जा हद हो गई। बाप रे बाप, कोई बचाओ रे। अरे मोहे बचाओ रे। नहीं छोड़ों बेटा, बचाओ रे, बचाओ रे। कहाँ जाहै भाग के बेटा, आज तो तोहे ना छोड़ों। बचाओ रे, बचाओ रे, कोई तो नहीं छोड़ों बेटा, तोहे तो ना छोड़ों। कोई तो बचाओ। कहाँ जाहै बेटा, अब तो ना छोड़ों तोहे। हैं? कहाँ जाहै भाग के? लुगाई को छेड़े, हैं? कहाँ जाहै भाग के? अब तो ना छोड़ों तोहे। मैडम। मैडम, एक चुम्मा देव ना। नहीं, हमके शरम लागत है। दे दे ना, तोरी बहू के लुगवा दे दे ना। शरम लागत है। प्लीज, दे ना। शरम लगत है, कही ना। प्लीज, दे ना। ऐसो कर, अपनी आँखी के बंद कर ले और आगे आके ले ले। आँखी के बंद करके, ऐसो करत है, दोनों झन अपन आँखी के बंद करके चुम्मा लेबी। चल। मैडम, तोर गाल एकदम सुंदर है मैडम। का लगात हो मास्टर जी, डांड़ी मूछे को पता ही नहीं चलत है। मैडम, मोरी जान। मास्टर जी, मोरे प्राण। अच्छा जा बता गुरुजी, तो मोरे ते का कर रहे हो? इलू इलू करत हे। अब मैं पूरे गांव में जाके बताहूं कि जा मैडम इलू इलू करत हे। हाँ, और मैं भी बोलहूं। नहीं बेटा, तैं तो बहुत अच्छा लड़का है रे। हाँ, अभी अच्छा लड़का और बाद में लफंगा नंबर 1.5, लफंगी नंबर 1, कुल मिला के 2.5। हाँ, हाँ। मैं तो बताऊंगा। हम तो बताबी रे। ऐसो नइ कहे बेटा। हाँ, हाँ। देख, एक शर्त पे हम ना बताएं। का शर्त है बे? हम सब कोई के फर्स्ट डिवीजन में पास करहै, तो हम कोई के ना बताहैं। हाँ, हाँ, हम है ना रे? कोनो ना बताहैं। हाँ, हाँ, एकदम फर्स्ट डिवीजन। हाँ, हाँ, एकदम फर्स्ट डिवीजन में। गुरुजी, हमके एकदम फर्स्ट डिवीजन में पास कर दे तो। है, फर्स्ट डिवीजन के लायक है। है ना, है ना मैडम? हो, हाँ। हो, हो। और हमके मेरिट लिस्ट में पास कर दियो। अरे बेटा, तैं तो पहले ही मेरिट लिस्ट लायक है रे। सब पास, सब पास। ओ, गुरुजी की जय। अरे हिलडुल। बोलो डार्लिंग। का बोलो? भगवान कसम मैं नहीं बोलों, मुंह से निकर गो है। कान खो खोल के सुन। कोदू खो पहाड़िया पे भेजिए। उते मैं भी आहूं ना। चुप बेशरम। ए बाबू। ए ढुलढुल, काहे को रोत है? का रोऊं नहीं तो का हंसों का? मोरो तो अबे ब्याह भी नहीं हो जाए है, हो जाए है। तैं करही का? तैने थोथना देखो कभू आईना में? थोथना भी स्मार्ट ब्यूटीफुल है। अपनी बकबक जा बंद कर और एक बात सुन, कोदू के बता दइयो, मैं ओहे पहाड़िया पास बुलाए हूँ। नदिया पार नहीं, पहाड़ पे बुलाओ है। मैं सोई आहूं ना। तैं का वहाँ घुइयां छीलबे जाहे, बेवकूफ। हाँ, मैं तो बेवकूफ हूँ, तुम बड़े चतुर हो। एक झन के तीन तीन झन चाट हो, इधर तो टन टन गोपाल है, टन टन गोपाल है रे, टन टन गोपाल, टन टन गोपाल है रे, टन टन गोपाल, टन टन गोपाल है रे, टन टन गोपाल, टन टन गोपाल है रे, टन टन गोपाल। का भजन गात है यार? भजन थोड़ी गात हों बे, मैं तो अपने करम के पछतात हूँ। वो कैसे रे? बकांती है ना, तोहे पहाड़ पे बुलाए है। माँ कसम। तोरी बहू कसम। अरे तो मैं जात हूँ। जा बेटा, वो दोई तोहे नंगो करके छोड़हैं। शांति। कोदू, मैं तोरो बैठ के इंतजार करत रही। हमके पता है। ये का है? जा तो माला है। तो मोरे गला में पहना दे ना। ये ले, डारत हों। हाँ, हाँ, हाँ। ये मंगलसूत्र है पगला। जो मंगलसूत्र का होत है? पति है ना, अपनी पत्नी को पहनात है। तैं मोर आज से पति, मैं तोरी पत्नी। हव। हैं? आज से तैं मोरो, मैं तोरी। बाय, मैं जात हूँ। आय, पति बना गई मोहे। कोदू, ए कोदू, अरे ये तो यहाँ मोहवाए खड़े हैं। कोदू, हैं? कहाँ खो गए रहो? नहीं, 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 मैं तो तोरे रास्ता देखत रहूं। मैं कैसी लगत हों? एकदम बम फाट। चुप, पहले सही सही बता ना, मैं कैसी लगत हों? बहुत सुंदर दिखात हो। तोहे मोरे में कछु कमी नजर नहीं आए? कछु कमी नहीं दिखात है। वाह, मोरी मांग में सिंदूर होते तो मैं कैसी दिखती? एकदम फर्स्ट क्लास। जो ले ना तो लगा। ला ना तो लगा देथों ना। ए, लग गो ना। कोदू, तैं जानत हे एकर मांग में को भरत हे? सब कोई भरत हे। नाही, एखर ना पति पत्नी के मांग में भरत हे। आज से तैं मोरो पति और मैं तोरी पत्नी। हाँ, पति। आज से तैं मोरो और मैं तोरी। कोदू, ए कोदू, का होगा तोहे? कोदू, ए कोदू। कोदू, पूरा पूरा बन गयो है। का बन गयो? आगे नहीं बोलों। ओके। ये छोकरी मन के मारे मैं तो परेशान हो गे हूँ। ओकर दाई का नी मरे हे, मोर तो आफत आ गे हे। ये तो शांति हा अशांति हो गे। ये तो कोदू ल पसंद करे हे। कांति, ए कांति। का है बाबू, गधा सो चिल्ला रहा है? हाँ, हाँ, मैं तोहे गधा दिखत हों। जब तोहे घोड़ा से ब्याहे हों, तब तोरी समझ में आ है। एकी कोई जरूरत नहीं है बापू, मैंने अपने लाने लड़का ढूंढ लो। जो देख मंगलसूत्र। का? मंगलसूत्र। बाप की तो कोई पूछे ही नहीं है। रास रचा लई तैने। काहे चिल्लात हो बाबू? कल ही तोरे दमांद आ जे हैं। करम फूट गए मोरे। चांदनी, ए चांदनी। ये बाबू तो ना दिन रात चिल्लात रहत। का है बापू? तैने सोई? हाँ, हम तो कर ले, एकदम फर्स्ट क्लास। कल ही तोरो दमांद घर आ जाए है। हे भगवान। हिलडुल। I love you कांति। तोरे प्यार में मैं चरखा हो गो कांति। हमारे प्यार के बीच में कोई नहीं आ है कांति। हमारे प्यार में गाढ़ोपन आ गो कांति। और कोई भी आ है ना कांति, उसको कच्चे आम की चटनी जैसे पीस के चाट डालेंगे कांति। इतने तक कि कोदू भी नहीं आ है कांति। कोदू खे बोल दइयो कि मोर बापू बुलाव है। का मैंने ठेका लाव है? तोरो दोस्त आए कि नहीं आए? मोरो दोस्त नहीं वो, मोरो दुश्मन है। एक नहीं, दो नहीं, तीन तीन में हाथ साफ कर रहा है। का तीन तीन? जा, मैं बता दे हूँ। जा, जा, जा। हिलडुल, ए हिलडुल, कोदू से बताए दे रे, मोरो बाबू बुलाए है घर में। मैं घंटा बते हाँ। मैं जात हूँ। जा। ए हिलडुल, मैं तो फंस गऊँ बे। वाह बेटा, फंसाए बेर मोसे नहीं पूछी, अब फंस गओ तो जा बेटा जा। मोरो का हू है रे हिलडुल? ढोल, ढोल नहीं, अब तो तेरो नगाड़ा बजे बेटा। ढना ना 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 ना, ये। मोहे कुचर डहार है का हिलडुल? तोरी आरती उतार है बेटा, दामाद जी के। जा बेटा जा, एक नहीं, दो नहीं, तीन तीन। जा बेटा, तोहे भर भर के दे हैं। जा ना बेटा, जा, जा, इते का देखत है? जा, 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 जा। ससुर जी। पाए लागू। खुश रहो। कहाँ पे बैठूं? कहूँ भी। पीछे का बैठ जाऊं? बैठ जा। ससुर जी। का है? घर में कोई नहीं है का? शांति अपने मामा कहाँ गई है? आ है तो ब्याह कर दे हो। ठीक। कांति, ए कांति। आई बाबू। तोरे पीछे कौन है बाबू? तैं एके जानत है का? बा तो तोरी जेठ सास है। जेठ सास है? अरे कोदू तैं? अरे कांति तैं? एक दूसरे का तुम्हरा जानत हो? ये तोरो दामाद है बाबू। करम फूट गए। दो बेटी, एक दामाद। चांदनी, ए चांदनी, पानी ला बेटी। ए ले बाबू। अरे कोदू तैं आ गा। चांदनी तैं? एक दूसरे के जानत हो? यही तो तोरो दामाद है बाबू। हे भगवान। 8 एकम 8, 8 दूनी 16 और 8 तिया 24। तोरे हिसाब के मार गोली, मोरे ऊपर पहाड़ टूट पड़ो। नहीं, मैं हिसाब लगात रहे, तीन झन में 24 घंटा में 8-8 घंटा एक एक झन के साथ रहे हूँ। मोरी मोड़ियन के साथ तैं ऐसे काय करो? मैं कहाँ कछु करे हूँ? जो कछु करे हैं, वही लोग करे हैं। मैं तो इनके चक्कर में खुद ही पिस गया हूँ। इन लड़कियों ने तो मोरी नाक कटा दई। मोरे रहत भए तोरी नाक कभू नहीं कट सके ससुर जी। कैसे? दुनिया में तोरो नाम अमर रहे, लट्टी राम। तैं बड़वारी कर रहो के बदनामी कर रहो? नहीं, ना भाव है, ना हू है। का? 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 तीन बेटी, एक दामाद।